दादू में ए सेक्शन تھانے जी حد شہباز कालोनीअ में नव سالن जे मासूम नीगर खे قرآن पाक जो सबरु ॾींदड़ मौलवीअ पारां मुबैना बदफली जो निशानो نشانو वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर अकील लाखो मूजिब दादू ए सेक्शन थाणे जी हदि शेबाज़ कालोनी में मासूम नीगर सां मौलवी ज़ैनु अलरहमान लाशारी बदफ़ैली कई नीगर जे वालिद जे फ़रियाद ते दादु ए सेक्शन थाणे ते बदफ़ैली जो केस दाख़िल कयो वियो आहे जवाबदार जी गिरफ़्तारीअ लाइ पुलिस मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा